जय जोहार संगवारी हो। तो आज मैं नीलेश बंजारे के चैनल से चार वीडियो लाए हूँ और धानेश साहू के चैनल से पूरा 10 वीडियो और तुकेंद्र छत्तीसगढ़िया के एक वीडियो। तो चलो वीडियो ला शुरू करथन। आज हम ओकर मन के बारे में थोड़ा थोड़ा कुछ बात जानेंगे, जैसे कहाँ से कोन रहिथे, कोन का करथे, यानी जो जानकारी मोला ओकर बारे में पता चले हे, वो मैं तुम्हर मन के साथ शेयर करहूँ। कारण कि भाई मोर तो फेवरेट है ही वो मन, तुम्हर मन के भी फेवरेट है, तभी तो वीडियो देखना पसंद आथे। तो जो फेवरेट रहिथे तो ओकर बारे में जाने की इच्छा भी रहिथे हर झन के मन में, कारण कि मोर तो रहिथे इच्छा। तो जाहिर सी बात है कि मोर इच्छा होथे तो तुम्हर मन के भी इच्छा होत होही कि ये कहाँ रहिथे, का करथे। जब इंसान अभी जो वीडियो बनाथे, अब मैं अपन ला ही देख लो, मोर बारे में कोई इंटरेस्ट नहीं होही तुमला जाने के, लेकिन जब इंसान फेमस हो जाथे ना, जेकर वीडियो फिर पसंद आए लगथे सबला, फिर ओकर निजी जिंदगी के बारे में सब जानना चाहिथे कि वो का करथे, कैसे करथे, ये जानना चाहिथे हर कोई। मैं अपने बात नहीं कहत, हर कोई की इच्छा होथे, बहुत कम ही ऐसा होही जे ये सब चीज से मतलब नहीं रखना चाहे। तो चलो आज वीडियो शुरू करथन, और ओकर से पहले सब झन से हमेशा की तरह हाथ जोड़कर विनती है, अगर चैनल पे नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करहू, बेल आइकन ला प्रेस करहू, ऐसे ही रोज नया नया वीडियो ला देखे बर। चलो वीडियो शुरू करथन। हेलो माय डियर फ्रेंड ससुर जी। तो पहला वीडियो है नीलेश बंजारे के चैनल से। सर, मैंने अपने चाचा के लड़के को प्लान बताया, उसने साफ मना कर दिया। ससुर जी, मैं आपको थोड़ी देर में कॉल करता हूँ। देखो माय डियर फ्रेंड, मैंने आपको कितनी बार बोला है, जब भी किसी को प्लान बताने जाएं, अपने सीनियर को साथ लेकर जाएं। अब देखो, मैं आपके साथ चल रहा हूँ, उसको क्या, उसके होने वाले बच्चे को भी जोड़ के दिखाऊंगा। भैया, बस तीन लोगों को जोड़ना है। अरे, मैं नहीं करूंगा, बोला हूँ ना यार। देखो माय डियर फ्रेंड चाचा के लड़के, आप कब तक गांव में होली मनाओगे? क्या आप नहीं चाहते हांगकांग में होली मनाएं, दुबई में दिवाली और अमेरिका में गेड़ी? साले, दोबारा नजर मत आहू, नहीं तो मलेशिया लेके मारूं और पाकिस्तान लेके पाड़ दूं। नीलेश बंजारे रायपुर के रहे वाले हैं। रायपुर जिला, यानी रायपुर में प्रॉपर नहीं, रायपुर जिला के आरंग क्षेत्र के एक छोटे से गांव से रहे वाले हैं। दूसरा वीडियो नीलेश बंजारे की। हम उनसे मुलाकात हो। भैया, भैया, लिफ्ट प्लीज, आगे तक छोड़ दे भैया, प्लीज भैया, प्लीज। प्लीज भैया, रोक ना। कौन है ये? देख ले। कहाँ से आते हैं? अजीब आदमी यार, आजकल के आदमी मन में जरा भी इंसानियत नहीं है। साले कनिक लिफ्ट देतिस त का बिगड़ जातिस भाई। कोई बात नहीं, रेंगत चल दूँ साले ला। देखो वो आ गया। तुमसे मिलने की तमन्ना है प्यार का। अभी मैं गाली नहीं दे सकता। Happy birthday baby. Thank you बाबू। अबे साले। भग बे साले, जा ओती जाके सिगरेट पी। ले बेबी, ते गिफ्ट ल खोल। ठीक है। मैं पांच पग वाली पहनूं? ये देख। मोर बर आईफोन लेबे तबे अपन शकल दिखाबे। अरे आईफोन लेना कोई बड़ी बात थोड़ी ना भाई, देखबे मोर बाबू मोला एक बार में 50,000 दिही। बेचारा। बाबू, 50,000 दे गो, अर्जेंट काम है। रुको जरा, सबर करो। एक झापड़ है। इतनी खुशी। 5500 के नोट देबे बाबू। तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ? अरे यार बाबू पैसा नहीं दिस, अब गर्लफ्रेंड ला गिफ्ट कैसे दऊं? दूसरा वीडियो लंबा है। जल्दी अब आईफोन ले बर जाबो। ये फंस गया सीएम। मेरा नाम है बुल्ला। पहचाना मुझे? ले, सही है। तुमला पता है, नीलेश अपन मेहनत से डिजिटल मार्केटिंग के, डिजिटल कॉमेडी के इतना बड़े किंग बनिस। हालांकि अभी भी ओकर वीडियो बहुत झन नहीं देखे, उतना व्यूज नहीं आए जितना सब झन में आथे, लेकिन कितना कड़ी मेहनत। और ये सबसे बड़ी चीज, कि वो आदमी जमीन से जुड़े हुए हे। मैं पर्सनली बहुत ज्यादा तो नहीं जानों, लेकिन जितना ओकर से बात करे हों, ऐसे तो कोई काकरो से बात करथे तो कोई बात भी नहीं करना चाहे, नया क्रिएटर मन से तो बिल्कुल कोई नहीं करना चाहे। लेकिन ये नीलेश एक बार में, मैं अगर मोर चैनल कोई समस्या रहिस हे, मैं बात करे हों चैटिंग के द्वारा, तो वो लड़का मोला कॉल करके बात करिस। तो ऐसन हर कोई नहीं होय, पर वो नीलेश हे। तो इंसान के स्वभाव सबसे ज्यादा मायने रखथे। और मैं ये चीज नोटिस करथों कि छत्तीसगढ़ में जितना झन हे, बहुत कम ही होही। जैसे कई झन मन होथे ना, मोर चैनल पे घुस के बेकार बेकार कमेंट करथे, वैसे मन बहुत कम रहिथे। अधिकतर तो सब अच्छा रहिथे, सब अच्छा। अभी कुछ बोलबे, कुछ पूछबे तो एकदम, यानी कि इतना अच्छा से बात करही और कुछ चीज के लिए मना नहीं करे। जैसे चैनल के वीडियो डालना है अपन चैनल पे, नीलेश के चैनल से चौथा और लास्ट वीडियो, एकर चैनल के सिर्फ मैं चार वीडियो ही लेके आ रहे हूँ। बताओ भाई, कहाँ जाना है? महादेव घाट जाना है भैया। नितेश नीलेश। अच्छा, चलो बैठा। मैं एकर संग नहीं बैठों भैया। हाँ, त महूँ तोर संग बैठे बर मरे नहीं जात हों भैया, महूँ एकर संग नहीं बैठों। अब अगर तैं मोला बिठार देस ना, तो मैं अपन मरे मुँह देखहूँ। अब का करूं? आइडिया। अब ठीक है भाई, होगे तुम दोनों झन के व्यवस्था। बस सीट बेल्ट लगाए बर झन भुलाहू भाई, काहे चालान उलान कट जाई। नया स्टाइल है। तोर गाड़ी बइला अब्बड़ हदीद हदीद करत रुपेन, थोकन ब्रेक ला मारत मारत लेग ना। एक नंबर वीडियो है ये। हालांकि नीलेश के और नितेश की जोड़ी बहुत जबरदस्त है। नीलेश के बारे में एक और सबसे बड़े अच्छा चीज ये है कि वो ओकर समय में तो ओला कोई सपोर्ट करे वाले नहीं मिलिस, लेकिन वो बंदा ऐसन है कि हर छोटे क्रिएटर ला सपोर्ट करथे, जो भी ओकर साथ जुड़थे, ओकर मेहनत ला सराहथे। एक निर्देशक है, अच्छा डायरेक्टर है वो। अब तो वो शायद फिल्म के भी शूटिंग करत हे, और जितना भी स्टोरी, डायलॉग वगैरह, नितेश कॉमेडी ला भी देखबे, ओकर साथ कितना सारा वीडियो बनाए हे नीलेश। हालांकि नीलेश से बात होथे तो नीलेश बोलथे, मैं तो नहीं जानत रहे हूँ, लेकिन नीलेश बोलथे कि नितेश ओकर भाई है, सगे भाई नहीं है। नाम से तो मैं सोचेंव नीलेश नितेश सगे भाई है, पर सगे भाई नहीं ओमन, लेकिन एकदम भाई जैसे है। वो मोर छोटे भाई है, ऐसे बोलिस। मैं कहेंव, हैं? मैं तो नीलेश ला ही छोटे समझत रहे हूँ, लेकिन नीलेश छोटे नहीं है, नीलेश बड़े है, 1-2 साल बड़े है नितेश से। तो चुप रह, काहे नहीं जा? अगला पहला वीडियो है धानेश के चैनल से। बस अभी आथे ना वो। हाँ, तो आवत तो है वो दे। वो दे, आवत है कहा तुमको। वो दे, आ तको। चलो, चलो, नारायणघाट, सिमगा, रायपुर, रायपुर, कहाँ जाहू? रायपुर जाबो। हाँ, रायपुर, चलो, बैठो, बैठो, चलो, बैठो, चल, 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 जल्दी, चलो, चलो, चलो। सीट है ना? अरे, फुल जगह ते बैठ तो पगला, तो सीट देवा तो, चल, बैठ। चल तो काकी। हाँ, चल, चल, जल्दी चलो। चलो, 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 बढ़ो। टिकट, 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 कहाँ जाबे जी? रायपुर तो जाहूँ का जी, बताए था तोला। हाँ, तो एक घाव बता देबे त का हो जाही? दे, 150 रुपये दे। 50 रुपये उतरबे त ले लेबे। हाँ। टिकट बोलो जी भाई, अउ कहाँ जाबे यार, कहाँ, कहाँ? हेलो, हाँ, कहाँ पहुँचे? ए दे, ए दे, निमोरा ले निकलत हँव, आधा घंटा में पहुँच जाहूँ। हाँ, हाँ, हम बस स्टैंड पहुँचने वाला है। हाँ, चलो फिर मिलथन स्टेशन में। हाँ, हाँ। ए, भैया, भैया, भैया। वो 50 रुपये बाँचे रहिसे। ले लेबे मेरे भाई, 50 रुपये तोर बाँचे यार, उतरे के ले लेबे। वो का है, अभी रायपुर पहुँचने वाला ना, ओकरे से। अरे ले लेबे मेरे भैया, तोर 50 रुपये कहूँ नहीं जात यार, उतरे के ले लेबे, टेंशन मत ले। चलो भाई, चलो। भिखारी साले। अबे, भिखारी कोन ला कहे? तोला कहेंव बे। अबे साला चोर, अपन पैसा मांगत हँव, तोर बाप के पैसा नहीं मांगत हँव, समझ गे? अबे धनेश। अरे यार, देख ना, उतरती में 50 रुपया ले लेबे कहे रहिसे, मांगत हँव, भिखारी का। लगा साले कान के नीचे चार हाथ लगा। अबे अतना मारहूँ ना, तीनों तीनों पैंट में मूत भरहूँ साले हो, समझ गे? गिल्ला गिल्ला। कौन भरी, कौन भरी? सारा हो तुमन मोला मारे रे। देख ले, चोरी ऊपर सीना जोरी, बढ़िया। वीडियो थोड़ा लंबा है। धानेश की जो पहला वीडियो है, बहुत लंबा है। साला, बाहर निकल साला, कति? पुलिस कुटाई। अरे साला, ये दादा साला। अरे बात तो कर, सारा को बता तुम्हें देर में। रुक सारा, अब तो गचकाहूँ मैं साला। बड़ा मामा। मैं तो कैसे कर सकते? ये दे। देख भैया, 100-150 वाले बात हे, मोला मोर घर छोड़ दे माई बाप। अच्छा, तब कैसे चाय चाय करत रहिबे? सारा भूरू नहीं तो हाथ तो भगवान नहीं बचा सके रे। कितना दुष्ट है। अपने पैसा मांगत हे, फिर देख ले ओला। हालांकि धानेश साहू बेमेतरा से आथे, तुमन ला पता होही, जे नहीं पता होही तेकर लिए, मोर लिए तो खुद नया है। धानेश साहू के बारे में जो जानकारी निकले है, वो बेमेतरा से आथे, एक मध्यम परिवार के लड़का है, लेकिन आज अपन मेहनत से देख कहाँ पहुंचे है। खुद पिक्चर बनाथे, पिक्चर के हीरो भी है और बढ़िया मस्त ओकर पिक्चर रिलीज भी होइस, अच्छा चलिस भी। अब तो दूसरा पिक्चर भी बनाथे। अभी पिक्चर बनाए के मतलब है कि पिक्चर ओकर अच्छा चलत हे, अच्छा इनकम होत हे, तभी तो दूसरा पिक्चर बनाथे कोई। ऐसे ही तो बनाही नहीं पिक्चर में कोई, 1-2 रुपए में पिक्चर नहीं बने, पिक्चर में बहुत पैसा लगाथे। तो धानेश साहू के बारे में यही है। धानेश के सरल स्वभाव ओकर वीडियो से ही पता चलथे। ओकर वीडियो में जितना भी ओकर वीडियो ते देखबे, एकदम गांव से जुड़े हुए है, पूरा ग्रामीण क्षेत्र के बारे में ही दिखाथे ओकर, पूरा घर गांव में, यानी निजी जिंदगी से ही, जो निजी जिंदगी में इंसान के साथ होथे, वही ला वो पिक्चर के रूप में बना लेथे। शॉर्ट वीडियो पे हमेशा एक्टिव रहिथे, फिल्म अपन तो करतेच हे, लेकिन यूट्यूब के चैनल पे भी, यानी कंसिस्टेंसी खराब ना हो, तो रेगुलर वीडियो भी पोस्ट करथे। हालांकि उनके अब तो बड़े क्रिएटर है, पैसा अच्छा खासा इनकम होथे ओकर, तो ओला बस वीडियो बनाना है, बाकी तो आगे के वीडियो एडिट करना, पोस्ट करना, ये सारा कुछ तो ओकर स्टाफ वाले मन ही करत हे, ओमे मेहनत नहीं करना है, लेकिन वीडियो बनाए में मेहनत करना है। वही वीडियो बनाए में ही जितना इला समय लग जाए। तो चलो धानेश के दूसरा वीडियो शुरू करथन। धानेश की दूसरा वीडियो। अम्मा, पापा कहाँ है वो? गे होही रे पिए बर, दरुहा मन के कामेच का हे। माँ, आज कुकरी साग खाते हैं का? तो मुंह में होगा नहीं तो। रात दिन कुकरी मछली दोनों बाप बेटे राक्षस हो गए हो का? दिन दिन तक नहीं देखा सो मारे ते ना। चुपचाप आलू भाटा बना तेन बोजबे। मैं नहीं खाऊं। झन खा जा, हमर भात बासी बाची। हेलो। यार, आज चिकन खाए के मन लगत यार। या, हमर का तो बने चिकन का। ये दे हमन मितान दोनों खावत हे ना मन। माँ कसम। अरे जल्दी आ, नहीं तो कढ़ाई चटा जाई। अरे मैं अभी तुरंत फट ले आवत हूँ, रुको, रुको, रुको। एकदम जल्दी आ। अरे। ए गोलू। हाँ माँ। ए कहाँ भागत हस? खाए पिए टाइम में? ओ, कका घर जात हूँ, वो छतरी डोल के अर्जेंट में बनाए बर बुलात हे, इंडिया पाकिस्तान के मैच चला। ले तो जा, हपकी ना बे, मैं साग ला उतारत हूँ। तुरंत आवत हूँ। ए, नून सिरा गे। ए धने, यो टूरा काम के बेर कहाँ चल देथे? लगथे मुहिच ला जुगाड़ करे ल पड़ही। दीदी, दीदी, एक नून दे। ये दही। घर में नहीं बनी तो पर घर आके खा सकते हैं का वो? रोगहा, घर में नहीं बनी तो पर घर आके जुठाई चाट रहे। रोगहा नहीं तो अतेक जुठा हो गया, घर में नहीं बनी तो यहाँ कौन जाता? तुमला पता है धानेश के वीडियो में ओकर कॉमेडी कहाँ से आथे? काबर कि वो निजी जिंदगी में सेम ऐसी है, एकदम मजाकिया स्वभाव के। शायद यही वजह से ओकर वीडियो में वही स्वभाव चले आथे। धानेश साहू के चैनल से तीसरा वीडियो। अरे राहु केतु, कहाँ चले सवारी? ए, मितान बर कूलर लेबर जात हूँ। हाँ, हाँ। भैया, 2 दिन ले खाए नहीं हो, 10-5 दे देना। अबे बेटा, तैं हमर देश के भविष्य हस, अउ तहीं भीख मांगबे कइसे चलही रे? कहाँ तोर दाई ददा रे? पढ़ाई लिखाई करना है कि नहीं? तिही भर्ती करवा देना, पढ़हूँ। करा दे धने। अरे 1000-500 के तो बात यार, का होवत हे? अरे पढ़ा देगा। लइका के भविष्य बन जाही। अरे 1000-500 नहीं सही भाई, लइका पढ़हूं कहाथे आसपास इही मेर होही स्कूल, करवा दे। ए दुनिया म मोर कोनो नहीं हे। मैं तारी गो भाई। लइका के आंसू तो रोवा गे गा, रोवत हे। ये धन, का सोचत हस यार? अरे तो आसपास में स्कूल भी तो नहीं है ना। ए रोड के ओ पार हे बड़े स्कूल। वो दे रोड के ओ पार तो कहाथे भैया स्कूल हे। करा दे ना भर्ती। करवा दे गा लइका ला भर्ती, करवा दे, पढ़ही। लइका पढ़हूं कहिके कहाथे, करवा दे भर्ती, ये आसपास में वही स्कूल हे। करा दे ना भर्ती। जा। हाव, हाव, लेगत हंव, लेगत हंव। ले चल बेटा। हाँ, आत हंव। अरे, मैं आपके जैसे महान इंसान आज तक दुनिया में नहीं देखे हंव। का नेक विचार हे, का उच्च विचार हे। अरे, अइसन विचार तो ना कोनो नेता लाइस, ना कोनो उद्योगपति लाइस। एक परमपिता ब्रह्मा, जेन पूरा सृष्टि ला चलात हे, अउ एक आप हव, जउन एक गरीब लइका के भविष्य ला बनात हव। मैं दुनिया में पहली बार इंसान के रूप में भगवान ला देखत हंव। सर, सर, एक कन एकर भर्ती के काम ला देख लेतेव, का हे मोला ड्यूटी बर टाइम। हाँ, हाँ, मैं उही कहत हंव, ये हमर ये अंग्रेजी मीडियम हाई क्लास स्कूल के एडमिशन फीस मात्र 50,000 रुपया अउ मंथली फीस मात्र 20,000 रुपया पड़ही। देखे, मैं जानत रहेंव, आप बर तो ये एकदम मामूली रकम हे। अरे, 1000-500 नहीं भाई, भैया। ए दुनिया म मोर कोनो नहीं हे। का सोचत हस यार? त का कथव? लइका के भविष्य बना दिए जाए? हाँ, बना दिए जाए। आप लइका के भविष्य के बिल्कुल चिंता मत करो, ओकर भविष्य बिल्कुल सेफ हे। अरे, त मोर चिंता झन कर, कहां ते मोला लगे, ते पहले वो लइका ल पढ़ा दे, ओकर भविष्य के सवाल हे। दे दे 5 रुपया। ले न, बेचारा ओला पढ़ाए के चक्कर में खुद भिखारी बन गे। ओला शिक्षा देत रहिसे, अपन खुद भिखारी बन गे। एक गरीब छोटे परिवार से आए के बावजूद भी अपन मेहनत से धानेश कहाँ पहुंच गे। यहाँ तक कि एल्बम वगैरह में भी अपन धाक जमा चुके हे। म्यूजिक इंडस्ट्री में, फिल्म में तो जो करे हे, करे हे, म्यूजिक इंडस्ट्री में भी अपन धाक जमा चुके हे। इतना ज्यादा फेमस हे। अइसन कोन होही जो छत्तीसगढ़ में जेमन क्रिएटर हे, मन तो सब जानतेच हे, आम पब्लिक में भी धानेश एकदम मशहूर हे। त मनहरन घर के दिन ले लगे रहिसे? 3 दिन लगे रहिसे। हिसाब हो गे क्लियर? ओकर यहाँ 3500 बाँचे हे। ए धने! अरे चल यार, टेंट ला कब लगाबे तैं? यार, तोर यहाँ सगाई कार्यक्रम तो काली निपोर आज लगा, का करूँ मैं, कैसे जी? ये दादा, काली आज हे। आज? आओ। कहाँ हे वर्कर मन, कहाँ हे? मन परान भट्ठा गे हे। अरे अर्जेंट हे भैया, सगा मन निकल गे। एक काम कर, गाड़ी में सामान मन ला जोर, हमी मन जमाबो। ले चल। हाँ, चल। ए, सेवक। हाँ। वो वीआईपी पंडाल हे ना, झालर वाले। हाँ, हाँ, हाँ। ओला लाबे। हाँ, हाँ। घर के काम हे ना। ए, सेवक, देख तो। ये तो हो गे ना मोर। ए धने, अउ कतक टाइम लगही यार? लेकिन हमर हो गे, तोर सगा मन कतका बड़ा हे, तेन ला बता जी। सगा मन आ गे। ए, वो दे आगे कहाथे धने। अरे, हमरो हो गे का, बुला, घर में बुला ले जा। हाँ। ए काका, रुक तो। मैं का कहाथंव, महंगा पंडाल हे, वो फटाका सटाका ल बचा के रखबे, चल सेवक। अरे रुक ना, सगा मन आगे, मिक्सचर खा के जाबे। ले जा, जा, जा। साले नीचे धकला से वो। कोन गाँव के जी? नोहरा सारा हे। अबे, ओए सारा, अबे, अब बकबका का साले रे, देख तो। सुन ना, तोर दमांद ल मार दूं त मार दूं कहिबे। सारा मोर पंडाल में भोंगा करे। पांचवा वीडियो धनेश के चैनल से। चल यार, तो जल्दी नहा। लेन तुमन नहावा ना, अभी पानी चालू नहीं करत ना, जब मैं फोन लगा बस। हेलो। मोर बाबू ला हैप्पी वैलेंटाइन डे। तोला शरम नहीं लागे? नहीं लागे। अजी, ए हमन के तिहार थोड़ी हरे, ये तो अंग्रेज मन के चोचला हरे ना। त मना लेबो त का हो जाही? मना लेबो त कुछ नहीं होय। हाँ, त आज रात कन 10 बजे आत हे। ददा, मैं नहीं आ सकंव, मोर दाई ददा मन ऊपर नजर रखे रहिथे, मन चाहे त मन मार डरही। अरे भकली, वो सब तो मोर ऊपर छोड़ दे, मस्त प्लान बताओ। हाँ, बता। हाँ, सुन, त रात कन 10 बजे अपन घर ले डब्बा धर के निकलबे, तहाँ तोर दाई पूछही। कहाँ जात हस टूरी? तहाँ ते ठीक हे। पहले मतलब दाई डंडा थमा। तहाँ तोर दाई कही। हाँ, ले जा। आ, जल्दी आबे। तहाँ ते का कहिबे? हाँ, आ जाओ। ऐसे चुपचाप उहाँ ले निकलबे, अउ उहाँ ले जैसे ही निकलबे, तहाँ ते मोला फोन लगाबे। ए दे आगे फोन। निपोर ला, तोर फोन आगे। ए देख तो मरघटी ए, काहे मारे बुलाने से? अरे मरघटी में नहीं बुलाए हंव, घर बगल में सुकालू काका खेत हे ना, उहें बुलाए हंव यार, मरघटी जान के कोई नहीं आवे एती। तो चुप रहिबे। हेलो। हाँ जी, मैं निकल गे हंव। ओ तोर सहेली मन हा? ओला बिचन घर भेजे हंव। अरे वाह मोर जान, एक काम कर, ओ मरघट्टी के बगल में सुकालू काका खेत हे ना, उही मेर आ तुरंत। अच्छा चल, मैं आत हंव। अरे ते चिंता झन कर ना यार, मैं बजरंग बली परम भक्त हंव, का निपोर भूत उत ला डर्राथस तहूं। ओ दे आगे काका, आगे टूरी आगे। माई बाप, ते 10 मिनट बस इंतजार कर ले, मैं आवत हंव। मोर निपोर नहीं रहो जी, चल मेरे पार में बैठी नहीं हो, चल ना। हाँ, अम्मी। कस रे, ते अतना रात को अकेला आगे तो डर नहीं लगे? तोर रहत ला मोला का चीज के डर हे? वैसे तोर काका कहाँ हे? पार में रखवारी करत हे। ए दादा, कोन हे? ए धने, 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 ए धने, धने, तो उठ, उठ, उठ। का हो गया? अरे मैं भूत देखे हंव। ए, ते कहाँ भूत दिखी तो? दिखी तो? अरे तू पास में वीडियो थोड़ा लंबा है। मस्त मजा। तो गलत फंस गया बेचारा। सुनसान जगह है माँ का। वो भूतनी। ए, ए, गोमती। त मार कसम मैं भागत हंव। भूतनी। तैं का करबे? रोगहा, ते टूरी मन ला मिले बर बुलाथस? बेचारा। लोगों बलि चाहिए। बलि चाहिए? अरे त मैं काली लानहूं तोर बर बकरा, ओला काट के खा लेबे त मोला कर मारथे को। ले ना बाबा, कतेक टाइम यही छठवां वीडियो धानेश के चैनल। अरे सियाना शरीर यार, कतक खींचे सकही यार। ये आवत बाबू खींचे लागो का? हाँ, हाँ, सोन बेर, चल। अरे आवन बाबू, बेचारा बूढ़ा आदमी। हाँ, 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 बाबा, हाँ, हाँ। तहूँ हाँ बाबा, पुराना रिक्शा चलावत हवस, बैटरी वाला रिक्शा ले ना। हाँ, करे बाबू, सियान आदमी ना। ले ना बाबा, कतेक बेर लगही ते, अब्बड़ बेर कट रही हे। ए, पान। ए, धने, आ तो, आ तो। मैं? हाँ, हाँ, आना, आना। आना रे, आ, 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 खींचे लग बाबू। का करो? खींच ले भाई, खींच ले यार। फिर वो डाल का होई? कतेक बेर लगही ते, हमन फेर दूसरा ऑटो में। अरे रुक ना नोनी, ये खींचा तान जाही हो। फिर वो डाल चालू हो जाही। हाँ, हाँ, हाँ। अरे यार, सेल्फ नहीं दे। अरे, खींचे मत, छोड़ू के। छोड़ ना यार, खाली कचर, कचर। खींचना बस, हाँ। बस, चलो। छोड़ ये बाबू, छोड़ दो। उहिला तो पूछत रहे यार, नहीं किसो, नहीं किसो, मोर माथा फूट के बाजे। धानेश के अधिकतर वीडियो में तुम देखो कि हमेशा मुंह में गुटखा भरे रहिथे। ये बात पे एक बार कमेंट हो रहिस, मैं भी कमेंट करे रहे हूँ कि बहुत ज्यादा गुटखा खाथे करके। तो कमेंट के जवाब आय रहिस हे, धानेश बताइस कि अइसन रोल करथे वो कि ओला वो रोल के लिए यानी मुंह में गुटखा रहे तो थोड़ा दम आही। एकरे सेती हमेशा अपन रोल में अधिकतर जब, जैसे हम ये ग्रामीण परिवेश के रोल करथे, अभी जो रोल करिस हे पान के ठेला पे, तो वहां पर जरूरी है कि मुंह में पान जाए। ये सातवां वीडियो धानेश के चैनल के। फेशियल करत हे, मतलब मुंह। यहाँ भी कितना सारा मुंह गुटखा से भरे। अरे यार, मैं गाँव का लग जाऊंगा यार। मोला लड़की देख, चल यार, जल्दी कर, मोर काम बता रहा हूँ, जल्दी कर बोलो। ए यार, तुम लाइन में खड़ा हुआ ना, बैठा। चलो, लाइन में खड़ा हुआ भाई। जी हाँ, लाइन में खड़े हो जाइए, ऐसे कहाथे दुकान के मालिक, जेकर नाम है धनेश साहू। मैं धकाधक न्यूज से आप मन के स्वागत करत हूँ और हमन बात करथन महाराजा फेस वॉश के, जहाँ आप मन भीड़ ला देख के जान सकत हो कि अंदर का चलत है, का नहीं। लेकिन हमन ये भीड़ के ऊपर बिल्कुल भरोसा नहीं करन और असली बात का है, तेला जाने बर हमन चलबो अंदर। त चलो। अब कौन है जी? अरे बाबा, ए, जल्दी बोल, जल्दी बोल। हाँ। टाइम नहीं है। काफी है धनेश साहू। हाँ। ये दुकान के मालिक। हाँ, मैं तो हूँ। तो क्रीम असर करत हे? वाह, कैसे असर नहीं करी जी? 4 साल पुराना क्रीम है, मैं खुद केमिकल इंजीनियर हूँ, रिएक्शन कर करके सैंपल बनवाया हूँ, स्पेशल वाला फेस मास्क। त का का केमिकल मिलाए? अब हर चीज ला फोर के बता दंव तोला। हैं? ते गोठिया के सुनिए, चल बाहर भाग, भाग बाहर, चल। भगा दिस मोला। धनेश में एटीट्यूड हे, लोग बाग मन सही किथे। लेकिन साला चोर हो, तुंहरे वजह से बदनाम हो रहे, काम धाम में हो, फंसे हो, देखना नहीं है। धनेश साहू एटीट्यूड वाला है। चाहिए आप मन ला, बिल्कुल बता। ए बाबा, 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 हाँ जी। एक बात बता मोला। का बात? ए फेस वॉश काम करत धन नहीं करत हे? अरे एकदम जोरदार काम करत, पहिली कइसे दिखत रहें भैया, अब कइसे दिखत हन देखबे। देख, अइसे दिखत रहें। ठीक। अब देख कइसे दिखत हन। जाता हूँ वहाँ। तहूँ मन चलथन लाइन में खड़ा होए बर। ले नहीं आ रहे हो, कतका टाइम करबे, एक एक झन निपोर खड़े हे, बहाते हम छत। सातवां वीडियो खत्म हो गया। के आगे के पार्ट। अब का किया जाए? गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल। अरे काली दुकान खोले जाते कन कचरा कहाँ लागे जाने? क्रीम के दाम बाबा, काली के फेस वॉश। अते कन क्रीम के कचरा जाने। आप कैसे करबे? আমি পারি না, আর পারি না। আমি কেন মরি না। सेप्टिक। ओ शिट। हालांकि ये तो कॉमेडी है, सही में कहीं हार्पिक मल दे, पूरा मुंह छिल के बाहर नहीं आ जाए, ओमे तेजाब रथे। आठवां वीडियो धनेश के। ए धनेश! का होगे? थोकन दू दाना देते अब तोर गाड़ी ला। कहाँ जात हो? एक डेढ़ सारा घर जाथे, कछु कछु काम है। हाँ, डेढ़ सारा घर? हाँ। असकर तो महूँ लगत यार, महूँ जाऊँ का? चल। डेढ़ लेकिन शाम के वक्त ला जाबो ना। हाँ, संझा टाइम पे हम तो एकदम टच। आवत हो, तैयार हो गए। ये हरे का हमर छत्तीसगढ़ के टैलेंट। सेवक, तोर हिसाब किताब 55,000 के बने बाबू। हाँ। केस लेबे। सेवक, चलो चलथन यार, रात हो जाई ज्यादा, जाड़ के टाइम किसे कका। ठीक है। दुकान का खाना खा जाहू। ले ना, पापा, नहीं लेकर। अरे, मुर्गा बनवावत हँव यार। ले त खा जाबो। हाँ, ये दे बात बने भाई। चला बाबू, खाना खाए बर बुलात। चला बाबू, सेवक चल बुलात भाई। भात लागे गो बहू। ये का होगे? साग अच्छा लगत ना बेटा? हाँ, गुड्डू? आहा, धनेश के थारी में एको ठन फरे नहीं है। जल्दी सब्जी लाना भाई, फर फर। तोला फर दे रहेंव का भैया? भाते म टोप डरे त काय कर? ये देखो, इसमें कौन पूछते? আমি পারি না, আর পারি না। अरे यार, तुमन मोला ऐसे झन बेइज्जती कर दिस। वो लइका के बात में तुमन आथव, सियान सियान ते के है। निंगत गुंडा तेरे सारा है। ए ले बोझ डर। तोला फर दे रहेंव का भैया? पहली बात तो ऐसे कोई करे नहीं, जो धनेश अभी कॉमेडी के रूप में करिस हे। और दूसरी बात, जे खिलात हे वो तो कतई ऐसे नहीं करे भाई, ओकर पूछे जाए पहले कि तोला तो दे रहे हो ना भाई। अरे भले ते जानत हस ते दे हस, लेकिन सामने पूछ तो नहीं सकस ना भाई ते। और ऊपर से ओकर भात ला हटा के देख भी, वाह रे। ये है नौवां वीडियो। कागज जी। धनेश। निपोर किस्त वाला मन बार बार लगा लगा के चमकात हे मोला, त ई नंबर ला गवाही दे दे हवत। काबर नहीं पटात ते किस्त रे? लगा लगा यार, मन बार। हेलो। फोन काबर नहीं उठावत हे? फोन में टावर नहीं भैया, बंद, टावर नहीं रहा ना जी। मैं वो सब ला नहीं जानंव यार। तैं गाड़ी उठाए टाटा एस ना, तेकर चार किस्त पेंडिंग हे। मोला फाइनेंस कंपनी भेजे वसूली करे बर, तोर चार किस्त पेंडिंग हे। भैया सुन ना, सुन ना, सुन, मोर बात तो सुन। तोर ला नहीं सुनंव मैं, मोर ला तैं सुन। 40,000 रुपया तोर चार किस्त के बांचे तेन, अउ 40,000 रुपया पेनाल्टी पड़े तेन, दूनों मिला के तोर टोटल होवत हे 80,000 रुपया। अच्छा, अतेकन कब ले होगे? तैं खुद हिसाब लगा ना जी, मोला का पूछथस तैं ह? त मैं का हिसाब लगाहूं निपोर, तुमन लगाव ना। अच्छा। हैं? मोर पहला किस्त 10,000 के रिहिस हवय, चार किस्त बाउंसिंग, एक किस्त बर मैं खाता में पैसा रखे हंव, वो खाता में पैसा काटे के बजाय सारा चार्ज काटथे, बता का चीज के चार्ज काटिस हे? अउ पूछे हंव त साले पे हाई फेसिंग किथे, चार्ज काटे बर ओखर बर हाई फेसिंग नहीं हे, अउ किस्त काटे बर हाई फेसिंग हे। अब मैं बोलथंव तो बैंक से बात करिए भाई, मैं कार बैंक से बात करूं, कस्टमर हे यार, तुमन बात करो बैंक से। भाई, भाई, वो सब ला मैं नहीं जानंव, मोला वसूली करे ल केहे हे। अच्छा। अब मैं तोर घर आवत हंव, तैं 80,000 रुपया देबे, या तो तोर गाड़ी ल मैं खींच के लाहूं, तेला जानथंव। त तैं ह घर आके मोर गाड़ी ल उठाबे? हाँ। अतेक हिम्मत वाले होगे बे सारा, एक काम कर, तैं आ, लेग जा रे साले, तैं अपन गाड़ी लेगी जा। अइसे? हलाकान हो गे हंव सारा, 2 साल ले किस्ती पटात हंव, तुमन ला याद नहीं हे बे, अच्छा कस्टमर हे कहिके। चार किस्त का छोड़े साला, मोर मुड़ी में चढ़ के नाचहू। लेग सारा तोर गाड़ी, कम से कम 3 साल हरहिंचत रहूं बे। लेग आ, तुरंत आ लेग, लेग। आवत हंव। हेलो। हाँ सुन, वो छोकरा नाला के बगल मोड़ान में आबे, वो मेर मिल जाही तोर गाड़ी तोला। हाँ, हाँ, आवत हंव। कहाँ हस? मैं काम में आ गे हंव गा। त गाड़ी कहाँ हे? उही मोड़ान में माढ़े होही, देख के लेग जा ना। अलकरहा भूंज दे हे भैया। तीन कबाड़े। तू जाके निपोर, काला लेगे हंव? ओला तैं जान, कति लेगबे सारा चोट, 3-3 साल ले मर मर के किस्त पटात हंव, तुमन ला हरियर सुझथे बे। हाँ, चार किस्त नी भरे हंव साले, मोर घर आहू, गाड़ी लेगहू, लेग जा तोर गाड़ी जा, उही मेर माढ़े हे। अउ सुन, सुबे ले भुंजियाय हंव, अभी तक जुड़ा गे होही, लेग जा, कइसे लेगबे तैं? रख, इंश्योरेंस में बनवाबे बे। चल ना, तीरथ लेगबो। धानेश के चैनल से ये 10वां और लास्ट वीडियो। बाबा, तबीयत खराब हे, मेडिकल ले घर जात हंव। हाँ, तबीयत खराब हे, चल ना, माता के सेवा करो, माता रानी के। एक ताल मारबे, कइसनो तबीयत ह ठीक हो जही। अरे, उही तो मारे के हालत में नहीं हंव बाबा, एकदम तबीयत खराब हे, कनिहा पिरात हे, सुत में। अरे, जवान शरीर यार, एक बार चल तू बजा दे बे, मैं डहारे। अरे, उही तो बजाय के हालत में नहीं हंव यार, तबीयत खराब हे, कनिहा पिरात, हाथ गोड़ कांपत, सुतहूं मैं, इमरजेंसी कइसे करथे यार? सुन, नवरात्रि के समय ये विकराल रात हे, चुपके से जाके सुतबे तैं, हमन एती जमा के। जय माता दी। जा जमा। बोल दुर्गा मैया की। अरे आज मजा आ गया यार, बरसात में। घरो जाके मन नहीं लागत हे बाबा। जय। तो लागत हे। एक तारा मार देते। अरे मन हा नहीं लागत हे, हाथे हाथ तो पिरा गे। हाँ। अरे चल न, का वो तरिया खाल्हे में का गरबा होत हे। अरे महूं बाप पुरखा म देख ली, चल। चलो जाबो। चलो, चलो। बाबा, देख तो, देख तो। वो तो नाचत हावे। ये तो झने धरे, देखा 10-12 मेड़ वाला, यहाँ नाचत हे। ए, छोड़ बे। देख ली। अरे छोड़ ना, मोर चप्पल। एक वीडियो तुकेंद्र छत्तीसगढ़िया के चैनल से। अबे भैया, कहाँ जात हस? अरे, देखत नहीं हस बे, ट्यूब धरे हंव, मछरी धरे जात हंव। सुन ना, रुक ना एक कन। मोला 20 रुपया दे ना, मैं अभी नहा के स्कूल जाहूँ। कइसे लइका हस तें बे, दिन रात पइसा मांगत रहिथस, दुकानेच के खाबे त खाबे, घर के भात बासी नहीं सुहाय तोला? कोन ला सुहाथे? आज ना हमर स्कूल में होली खेलवात, तेकर पास होली ले बर 20 रुपया मांगत रहे, खाहूं थोड़ी ना खाहूं जी। अरे यार, त गुलाल ह 10 रुपया मिलथे, 20 ला काय करबे? अरे भाई, ते गरीबा असन मत गोठिया कर ना यार। हैं? मैं 10 वाला गुलाल मोर का इज्जत रही रे भाई। फाटथस त साले कुला धोल नहीं आय, इज्जत वाला बात करथस बे। ये ले बे, धर। पउर साल के बांचे ना, तेन खेल के आबे। गजब जी, छिट्टा आदमी, 20 रुपया तक दे नहीं सकस। ये दे। मार दिस सर पे, हो गया हैप्पी होली। तो दोस्त, ये रिहिस इतना वीडियो, एक चार नीलेश के, 10 धानेश के और एक तुकेंद्र के। तो चलो, अगर वीडियो पसंद आए होही तो वीडियो ला लाइक करहू, चैनल पे नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करहू, बेल आइकन ला प्रेस करहू, ताकि जब भी मैं वीडियो अपलोड करूँ ओकर नोटिफिकेशन तुम्हारे पास जाता रहे। तो चलो, नेक्स्ट डे नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलते हैं, तब तक के लिए जय जोहार।